أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم ولا تصعر خدك للناس ولا تمش في الأرض مرحا إن الله لا يحب كل مختال فخور واقصد في مشيك واغضض من صوتك إن أنكر الأصوات لصوت الحمير ऐं पंहिंजे गिल खे माण्हुनि जे साम्हूं तकब्बुर जे करे न फेर ऐं ज़मीन ते हथु कंदे न हल। बेशक अल्लाह ताला नथो पसंदि करे हर हथु करण वारे तकब्बुर वारे खे। पंहिंजे रफ़्तार में एतदाल खे इख़्तियार कर ऐं पंहिंजे आवाज़ खे हल्को कर। बेशक तमामु आवाज़नि में बुरो आवाज़ गधनि जो आवाज़ आहे। हिन में यानी अल्लाह रब्बुल आलमीन हज़रत लुक़मान अलैहिस्सलाम जिन जो नसीहतूं ज़िक्र फ़रमाए पियो अल्लाह ताला पंहिंजे पुट खे, उन में इहो फ़रमायो त तूं ए मुंहिंजा पुट तूं तकब्बुर जे करे माण्हुनि खां पंहिंजे गिल खे न फेर। गिल खे न फेर जो मतिलबु आहे त मुंहुं मोड़े न ॻाल्हाए। छो त आदाब मां इहो आहे त माण्हू जेको बि अचण वारो आहे, जेको बि मिलण वारो ॻाल्हाइण वारो आहे, उनखे इज़त ॾे ऐं उन सां पूरो मुंहुं ॾेई ॻाल्हाए। ऐं जेको माण्हू तकब्बुर वारो हूंदो आहे उहो मुंहुं फेरे ॻाल्हाईंदो, त इहा हिकिड़ी बद अख़लाक़ी आहे। असुल तकब्बुर जेको हूंदो आहे उहो दिलि में हूंदो आहे, पर उहो ज़ाहिर थींदो आहे यानी पंहिंजे आमाल सां या अख़लाक़ यानी ज़ाहिर आज़ा सां। त अल्लाह ताला फ़रमाए पियो त हज़रत लुक़मान अलैहिस्सलाम पंहिंजे पुट खे फ़रमाइनि पिया त पुट माण्हुनि जे साम्हूं तकब्बुर सां पंहिंजे गिल खे न फेर, माना मुंहुं फेरे उन्हनि सां न ॻाल्हाए। जेॾी महिल तूं उन्हनि सां मुलाक़ात करी, हू तोसां मुलाक़ात कनि त पूरे मुंहं सां, पूरे चहिरे सां, सिधे चहिरे सां उन्हनि सां जेको त हुननि खे इज़त ॾे। वला तमशी फिल अर्ज़ि मरहा, ऐं हथु करे ज़मीन ते न हल। ज़मीन अल्लाह पाक जी आहे, तोखे बि अल्लाह ताला इन मिटीअ मां पैदा कयो आहे ऐं जेके बि उनसुर आहिनि उन्हनि सभिनी मां उनसुर जेको आहे इहो जेको मिटीअ जो उनसुर आहे हेठि थो वञे। त तोखे अल्लाह ताला पैदा बि इन ज़मीन मां ई कयो आहे ऐं इहा ज़मीन जी जेका मिटी आहे इहा तवाज़ो वारी आहे। पोइ तूं इन ते तकब्बुर करे ऐं हथु करे कीअं थो हली। अॻियां फ़रमायो इन लाइ जो अल्लाह ताला हर यानी हथु करण वारे ऐं तकब्बुर करण वारे खे अल्लाह ताला पसंदि नथो करे। यानी कंहिं बि तकब्बुर करण वारे खे, कंहिं बि हथु करण वारे खे अल्लाह पाक पसंदि कोन थो करे। इन करे तूं इन तरीक़े सां न हल। अॻियां फ़रमायो वक़्सिद फ़ी मशीक, तूं पंहिंजी रफ़्तार में, पंहिंजे हलण में एतदाल इख़्तियार कर, म्याना रवी, दरमियानो। छा मतिलबु इहो त सफ़ा आहिस्ते आहिस्ते बीमारनि वांगुरु ईअं बि न हल जो या त के माण्हू तकब्बुर जे करे आहिस्ते हलंदा आहिनि, के माण्हू जेको आहे सो बीमारनि वांगुरु आहिस्ते हलंदा आहिनि। त जेकॾहिं तकब्बुर जे करे त पोइ त हराम आहे, तकब्बुर हराम आहे। ऐं जेकॾहिं बीमारनि वांगुरु त या जेको अल्लाह पाक जी नेमत जी नाक़दरी, तूं बीमार आहीं कोन, सिहतमंद आहीं, पोइ बीमारनि वांगुरु छो थो हली। ऐं औरतुनि सां जेकॾहिं मुशाबहत आहे, औरतूं आहिस्ते हलंदियूं आहिनि शर्म जे करे, त जेकॾहिं औरतुनि सां मुशाबहत आहे त पोइ इहा बि बुरी आहे, मर्दनि जे लाइ ऐब आहे। बहरहाल हर एतबार सां इहो ऐब आहे त तूं जेको आहे सो यानी तमामु उन करे न को आहिस्ते हल ऐं न को तेज़ हल। तकिड़ो तेज़ डोड़नि जहिड़ो हलणु, उन सां छा आहे जो हिकिड़ो माण्हू पंहिंजे पाण खे बि तकलीफ़ ॾींदो ऐं ॿिए खे बि जेको थो यानी थी सघे थो कंहिंखे धिको अची वञे, कंहिंखे का तकलीफ़ अची वञे, पाण बि किरण जो ख़तरो आहे।
एतिरे क़दुरु जो हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मना फ़रमायो आहे त को माण्हू जमायत जी नमाज़ में शिरकत जे लाइ अचे पियो त उहो अहिड़ो तकिड़ो तकिड़ो न अचे जहिड़ो डोड़ वांगुरु थी वञे। हाणे तव्हां केॾी महिल छा थींदो आहे जो वुज़ू करे जेके साथी ईंदा पिया आहिनि उहे सोचींदा आहिनि त हाणे इमाम वियो लियो रुकूअ में, हाणे उतां वठी डोड़ पाईंदा आहिनि ताकी इहा रकात असांखे मिली वञे, त इहो नामुनासिबु आहे, बिल्कुलु नामुनासिबु आहे। आराम सां अचिजे, ठीकु आहे, रकात जे करे निकिरी वई त निकिरी वई, पर जमायत त मिली वेंदी। पर जमायत बि निकिरी वञण जो ख़तरो हुजे, सलाम फिरण जो ख़तरो हुजे, ओॾी महिल बि डोड़ण जी इजाज़त कान्हे। त इन करे जेको आहे सो डोड़ण वांगुरु न। ऐं अॻियां अलाह ताला इहे हज़रत लुक़मान अलैहिस्सलाम जा अल्फाज़ आहिनि जेके अलाह ताला नकुल फ़रमाया, वग़्ज़ुज़ मिन सौतिक, पंहिंजे आवाज़ खे पस्त कर, यानी पंहिंजे आवाज़ खे हल्को कर। हल्के करण मां मतिलबु इहो कोन्हे त तूं एतिरो आहिस्ते ॻाल्हाईं जो जिन ताईं तूं आवाज़ु पहुचाइणु चाहीं पियो, जेके तुंहिंजा मुख़ातिब आहिनि उन्हनि खे ई तुंहिंजी ॻाल्हि सम्झण में ॾुखियाई थिए, इहा बि उन्हनि खे तकलीफ़ ॾियण थी जो हू चाहिनि पिया ॿुधणु, ऐं तूं आवाज़ु एतिरो आहिस्ते पियो करीं जो वीचारा सम्झी कोन था सघनि, ॿुधी कोन था सघनि। ऐं वरी एतिरो बि तेज़ न कर जो जेके ॿुधण वारा आहिनि उन्हनि खां अलावा परे परे ताईं पियो आवाज़ु वञे। इन करे जेको आहे सो मना आहे। एतिरे क़दुरु जो जेकॾहिं को माण्हू दर्स पियो ॾिए या को माण्हू वाज़ पियो करे त उन खे बि हुकुम इहो आहे त तव्हां एतिरो आवाज़ु पंहिंजो एतिरो बुलंद करियो बसि जेतिरो तव्हांजा सामिईन आहिनि ऐं तव्हांजा मुख़ातिब आहिनि उहे ॻाल्हि तव्हांजी ॿुधी सम्झी सघनि। बसि इन ते उहे हज़रात तवजो कनि जेके लाउड स्पीकरनि जो ग़लति इस्तेमालु था कनि, लाउड स्पीकरनि जो ग़लति इस्तेमालु था कनि ऐं एतिरो ज़ोर सां ऐं एतिरो जेको सो ॻाल्हाइण जो अंदाज़ बि हुननि जो अजीब आहे, हुन जो जेको सो कलाकनि जा कलाक, केतिरा माण्हू वीचारा बीमार हूंदा, केतिरा ॿार हूंदा, केतिरियूं औरतूं हूंदियूं, केतिरनि माण्हुनि खे अज़ियत पहुचंदी आहे ऐं उन्हनि केतिरनि माण्हुनि जी जेका आहे बददुआऊं उहे माण्हू हासिलु कनि पिया जेके बग़ैर ज़रूरत जे लाउड स्पीकरनि जो बेजा इस्तेमालु करे ऐं ख़बर न आहे केतिरनि अल्लाह जे बंदनि खे जेको आहे सो तकलीफ़ ॾियनि था, केतिरी अल्लाह जी मख़लूक़ खे तकलीफ़ ॾियनि था। त अल्लाह ताला हिते फ़रमाए पियो वग़्ज़ुज़ मिन सौतिक, पंहिंजे आवाज़ खे हल्को कर। हल्को माना दरमियानो रखो, सफ़ा हल्को बि न ऐं सफ़ा तेज़ बि न, यानी बक़दरे ज़रूरत। ऐं इन वॾे आवाज़ खां दाऊं करे रड़ियूं करे ऐं उन सां ॻाल्हाइण खां नफ़रत ॾियारण जे लाइ अॻियां अल्लाह ताला फ़रमायो त बेशक जानवरनि में सभिनी जानवरनि जे आवाज़नि मां बुरे में बुरो आवाज़ु, बुछड़े में बुछड़ो आवाज़ु गॾाइण जो आहे। हीअ गॾा जेॾी महिल हिंगू हणंदा आहिनि ऐं गॾा जेॾी महिल जेको आहे उन जो तमामु बुछड़ो आवाज़ु हूंदो आहे, त इन करे अल्लाह ताला इन खां नफ़रत ॾियारी आहे इहो जुमिलो ज़िक्र करे ताकी जेके बग़ैर ज़रूरत जे पंहिंजे आवाज़नि खे तमामु घणो बुलंद करे कनि था त उन्हनि खे इन ॻाल्हि महसूसु थिए भई तव्हां त इंसानु आहियो, तव्हां जेको गॾा थोरी आहियो जो तव्हां पंहिंजे आवाज़ खे एतिरो पिया बुलंद कयो। ऐं जानवरनि में बि गॾा जो आवाज़ु बुछड़े में बुछड़ो आवाज़ु आहे जो उन जो आवाज़ु ॿियनि खां वधीक थिए थो। अल्लाह रब्बुल आलमीन हाणे ॾिसो हीअ अख़लाक़ आहिनि, हर शइ हुननि यानी तालीम कई, सभिनी खां पहिरीं तौहीद, उन खां पोइ जेको अक़ाइद जी बाक़ी अक़ाइद जी त अल्लाह पाक जो इल्मु मुहीत आहे, अल्लाह पाक जी कुदरत कामिल आहे। ऐं उन खां पोइ जेको आहे नमाज़, ऐं उन खां पोइ पाण नमाज़ पढ़ी हिन में सभु यानी नमाज़ पढ़ंदो एहतिमाम सां पढ़ंदो, सुठे तरीक़े सां पढ़ंदो त पंहिंजे दीन ते अमल करणु आसान थी वेंदो। वरी ॿियनि खे बि तूं सम्झाए उन जे लाइ अमर बिल मारूफ़ ऐं नही अनिल मुनकर, वरी ख़ुदि दीन ते हलणु ऐं जेको ॿियनि खे दीन जी दावत ॾियणु, इन में मशक़तूं थियूं अचनि इंसान खे। उन करे इन्हनि मशक़तुनि ते सब्र फ़रमायो त तूं सब्र कर जेको तकलीफ़ तोखे पहुचे। वरी अख़लाक़ियात जो बयानु आयो त तूं तकबुर न कर, माण्हुनि सां सुठे मुंहं सां पेश अचु ऐं अहिड़े तरीक़े सां ज़मीन ते जेको आहे नख़रे सां ऐं तकबुर सां न हल। इहे सभु अख़लाक़ियात आहिनि। ऐं हलण में, चाल में, पंहिंजे आवाज़ में यानी अहिड़ो यानी तरीक़ो अपनाए जेको तूं बि बावकार रहीं ऐं माण्हुनि खे बि जेको का तकलीफ़ तोखां न पहुचे।
अल्लाह पाक असांखे केॾो प्यारो दीन अता फ़रमायो आहे जंहिंजे अंदरि केतिरा सुठा सुठा अहकाम। अल्लाह ताला मूंखे बि पूरे तरीक़े सां अमल जी तौफ़ीक़ अता फ़रमाए, अव्हांखे बि हर मुस्लमान खे दुआ करो। अल्लाहु अकबर। या अरहमर राहिमीन, या अरहमर राहिमीन, या अरहमर राहिमीन, या ज़ल जलाली वल इकराम, या ज़ल जलाली वल इकराम, या ज़ल जलाली वल इकराम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मद कमा बारकता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। रब्बना ज़लमना अनफुसना व इन लम तग़फिर लना व तरहमना लनकूनन्न मिनल खासिरीन। रब्बना आतिना फिद दुनिया हसनह व फिल आखिरति हसनह व क़िना अज़ाबन नार। सुब्हान रब्बिक रब्बिल इज़्ज़ति अम्मा यसिफ़ून व सलामुन अलल मुरसलीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। सुब्हानल्लाहि व बिहम्दिही, सुब्हानकल्लाहुम्मा व बिहम्दिक, व नशहदु अन ला इलाहा इल्ला अंता, नस्तग़फिरुका व नतूबु इलैक, नस्तग़फिरुका व नतूबु इलैक, नस्तग़फिरुका व नतूबु इलैक। व सल्लल्लाहु तआला अला हबीबिही मुहम्मदिन व अला आलिही व अस्हाबिही व बारिक व सल्लम। आमीन आमीन।